दूजो है शिवजी रो। अब इण मांय देखो, जिण समय रे मांय शिवजी जको समुद्र रे मांय हळाहळ विष निकलियो, देवताओं भोंकारिया, भोळो शंभू हो, के डोकरा ल्याज राखे जणो तो आ बेळा है, ओ कोई पी नी सके, पिए तो पचा नी सके। डोकरे ज्यों ज्यों गटक गयो, गळो नीलो हो गयो, बेहोश हो गया, हैंग बात आपने ठा ईज है। उण टाइम पार्वती विलाप करियो कि देवताओं रे कहणे हूँ हे शिवजी थे ओ काम जस लेवण हारू कर दियो, पण थारे गयों पछे म्हारा कांई दीन होई, थे लारे कांई प्रॉपर्टी छोड़न गया हो, उणरो वर्णन करियो गणेशपुरी जी। हेरी हराय हाय हाय करत हरा, ससुरा न सास कौन मेटे दुख माला को। थान है मसान सो बिको न को धरेगो कौन, लेह कौन लाला सिंह छाला गज छाला को। वृश्चिक पनंग गोदी कातमज के भव्य भव्य, भूषण भरे हैं कैसे काटी हूँ कसाला को। अरे वाको दुख छीनो नाहीं, छीनो दुख देवन को, अरे लीनो है अमोल जस पीनो हर हाला को। कितो बढ़िया व्यंग्य है। हेरी हराय हाय हाय करत हरा, के ससुरा न सास कौन मेटे दुख, तू तो गयो पर डोकरा, हमें म्हारे लारे हाऊ है न को होरो है। अरे म्हारा है जका विपत्ति रा दिन कुण कटाई? थान है मसान सो बिको न को धरेगो कौन? अब रेवण रो ठइयो स्थान है, ऊ तो कांई है, ओ सिर्फ है जको मसाण है। हमें इने बेचूं तो इने कोई पया बटे कोनी। लेह कौन लाला सिंह छाला गज छाला को, आ थारी आ मृग छाला वगैरह है, इने कुण लेवे? वृश्चिक पनंग गोदी कातमज के भव्य भव्य, हमें गहणो थे कांई राखियो, ए गोयड़ा, बिच्छू, हाप, ए है, ओने कुण लेवे मोल? भूषण भरे हैं कैसे काटी हूँ, ए गहणो है जो तू अठे राखन गयो, वाको दुख छीनो नाहीं, छीनो दुख देवन, म्हारो दुख थे देखियो कोनी, देवों रो दुख भलो ही छीनण हारू, ओ थे जहर पियो तू गयो परो।